ओकर बाद बड़े वाला ऐसे बनाना है ना, तो हमर कठी है, बड़े वाला ड्रेसिंग में हरे, ठीक है। आ गया, आ गया, दिल चुराने मैं आ गया। कैसे भानु, ऑर्डर दे रहेंव तो बनिस कि नहीं बनिस? अरे जल्दी करो यार, कल भेजवाना है मोला। वाह, मोर काम ला जानथस ना सेठ, फटाफट पूरा रेडी होने वाला है। चल दिस साले सेठ यार, मजा आ गया। अरे आवे, चलाओ, चल दिस सेठ साले ला, आराम करो, चलो, कतना कमाहूँ, चला बैठो। छोड़ो साले काम ला, बैठो आराम करो भैया, दिन भर थोड़ी कमात रहो जी। अरे यार, ते काम धाम ला छोड़वा के बैठार दे हस। अच्छा। सेठ आ जाही त कैसे करबो? अरे सेठ के टेंशन तुमन काबर लेथो जी? वो ह तो वहाँ चल दिस बाहर, वो कहाँ ही अभी? और सेठ ला ते हम डर्रा दन का सेठ ला, ओकर टेंशन मत लो। अरे यार, सेठ के बारे में उसन मत बोल, सेठ ह सुन डारही त तोर बात ला। अरे बने होइस यार, चल दिस तेला, अब्बड़ टेंशन देथे साले ह, कमा कमा के पूरा कमवा के हमन ला थका देथे, पूरा खून चूस लेथे हमर मन के। अरे का बढ़िया सेठ है जी, सुन डारही त का होही, हम डरात हन सेठ ला, आवन दे, उसन उसन सेठ से निपट लेबो हम। डराबो ला। ए, कोन है बे? वो आगे सेठ जी, तोरे बारे में गोठियात रहेंव। ये पूरा काम ला निपटवात रहेंव ना एकदम, पूरा रेडी पूरा। ए, तुम काम धाम करो। अरे! बहुत बने हो रे। आराम करो तो काम करो छोड़ के।